सरकारना अवांग नुपोक लमदमदा लेप लेतना इंफ्रास्ट्रक्चर कया सेमगतुना लंबी थोंगी फिरम फगनब होनरी खोंथांग असिगी सरुक अमा ओइना महौसाई खुदोंग सादब अमदि अकाइब कया यामना तोइना थेंगनरबसु जिरीबामदगी तुपुल फावगी रेलवे लाइन सेमगतपगी थबक यामना कन्ना चथरी पौदम अमा मणिपुरगी जिरीबाम सब डिविजनदगी इम्फाल नकनब तमेंगलोंग डिस्ट्रिक्ट की तुपुल फावगी रेलवे लाइन सेमगतपगी थबक यामना कन्ना चथरी लुपा करोड़ मरीगा चामरी निफु मंगा चंगनी हाइना पानरिब रेल प्रोजेक्ट असी लाकदरिब चही अहुम असिदा लोशिनब पांदम थमली हंदकता प्रोजेक्ट असिगी सरुक अमा ओइना सेंगलिब टनेल सिंग ऑफिशियल टीम अमन चत्तुना येंगसिनख्रे हौजिक फाउद पुन्ना माइनर ब्रिज चाम तरेट मेजर ब्रिज तरेट रोड ओवर ब्रिज अहुम अमदी रोड अंडर ब्रिज अनि साब लोशिनख्रे टनेल कुंथ्राग मरी सेंगदबदा टनेल मरी अमसु सेम लोशिनख्रे खुमजी विलेज ता सारिब रेलवे ब्रिज असी मालेम की ख्वाइदगी वांगबा रेलवे ब्रिज ओइगदौरिबनी जून 2015 होता अब वो टारगेट if everything goes well when we go any disturbance का इधर लाख तो फिर बन रोकेट कर तो ही ना मधु में disturbance लाख तो ना वो में लो सुनचल लगा थी उनकी 18 months की मनु बोलो सुन लुक इस पॉलिसी की सरुक अमा ओइना केंद्र सरकार जिरीबाम तुपुल रेलवे लाइन असी इंगसो लिसिंग अनिगा अहुम मरीगी बजेट हाफखिबनी नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रेलवे न पाइखलिबा प्रोजेक्ट असी इम्फाल फाव सांगदोक्रे अमदी सो लिसिंग अनिगा तरानिपान फावगी मनुंगदा लोशिनबा पांदम थमली सरकार म्यांमार अमदी अतई साउथ ईस्ट एशियन लेबाकसिंगा लमदम असोंगा समननबा बॉर्डर टाउन मोरे फाव रेलवे लाइन असी सांगदोकनबा प्लान तौरी लंबी थोंगी फिल्म फगत पसिना लमदम असोंगी सोशियो इकोनॉमिक चौखटपद चाउन मतेंग ओइरगनी प्रजामन अखोइदी मसी याजनिंगदे मरमदी चौखटपा हाइबसी अखोइगी ट्रांसपोर्टेशन हाइ तारेको ट्रांसपोर्टेशन कम्युनिकेशन सिम मयाम से लेरगदि अखोइ चौखटपा हाइबदु ओइगदोइने अखोइ लेबाकसिदा रेलवे हाइबसिसु रेलवे लाइन सिन इम्फाल यौरप हाइजे चौखटपगी खुदमनि अदुना चौखटपगी खुदम ओइगदोरिबा अखोइगी थबक इंखांग सुम मयाम लाकपसे रेलवे खंगदे अखोइ सुम लाक मयाम सेजा होसे होइ थिंगबम थोकतेन अखोइने खले लंबी थोंगी फिल्म फगत पसिना लमदम असोंगी टूरिज्म इंडस्ट्री चाउन इनोट अमा पीरगनी अमदी इंडस्ट्रियलाइजेशन दसु चाउन मतेंग ओइरगनी मसीना म्यांमार अमदी एशियन लेबाकसिंगा ललोल इतिकी मरिसु हेन फगल हलगनी